एक शख़्स खे उन जा आमाल नामा खबे हथ में ॾिना पिया वञनि त उन जो ख़ौफ़ ख़ुदा आयो ऐं उन अज़ीम नेकीअ जी बरकत सां उन जा आमाल नामा साॼे हथ में ॾिना विया। एक शख़्स जे नेकिन जो वज़न हल्को रहियो पर उन जी सखावत अची वई ऐं नेकिन जो वज़न वधी वियो। एक शख़्स जहन्नुम जे किनारे ते बीठो हुयो पर उन जो ख़ौफ़ ख़ुदा आयो ऐं उहो बची वियो। एक शख़्स जहन्नुम में किरी पियो पर उन जो ख़ौफ़ ख़ुदा में वहायल ॻोढ़ा अची विया ऐं उन्हनि ॻोढ़नि जी बरकत सां उहो बची वियो। हिकु शख़्स पुल सिरात ते बीठो हुयो ऐं टारीअ जीअं लुॾी रहियो पर उन जो अल्लाह अज़ वजल सां हुस्ने ज़न याने अल्लाह अज़ वजल खां सुठो गुमान त उहो रहमत ई कंदो आयो ऐं उन नेकी उन खे बचाए वरितो ऐं उहो पुल सिरात खां गुज़री वियो। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु ताला अला मुहम्मद। हिकु शख़्स पुल सिरात ते घिलजी रहियो हो जो उन जो मूं ते दुरूद शरीफ़ पढ़णु अची वियो ऐं उन नेकीअ उन खे बीहारे पुल सिरात खां पार कराए छॾियो। मुंहिंजी उम्मत जो हिकु शख़्स जन्नत जे दरवाज़नि वटि पहुतो त उहो सभई उन लाइ बंदि थी विया त उन जो ला इलाहा इल्लल्लाह जी गवाही ॾियणु आयो ऐं उन जे लाइ जन्नती दरवाज़ा खुली विया ऐं उहो जन्नत में दाख़िल थी वियो। कुझु माण्हुनि जा चप कटिया वञनि पिया। मूं जिब्राईल अलैहिस्सलाम खां दरियाफ़्त कयो ही केरु आहिनि त उन ॿुधायो त ही माण्हुनि जे दरमियान चुग़लखोरी करण वारा आहिनि। कुझु माण्हुनि खे उन्हनि जी ज़बाननि सां लटकायो वियो हो। मूं जिब्राईल अलैहिस्सलाम खां उन्हनि जे बारे में पुछियो त उन ॿुधायो त ही माण्हुनि ते बिना सबब जे गुनाहनि जा इल्ज़ाम लॻाइण वारा आहिनि।